ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट्
महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा।
ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं श्रीं भाग्योदयं कुरु कुरु श्रीं ऐं फट् महाकाली देव्यै नमः स्वाहा। ॐ ऐं